हम गाय डालो दुआला। फटाफट बस फागण गाण आलो। हाँ। फागण किस गाओ? बाबा धोर माथे। ओ, आज पांडु राजी हुई। हाँ, होगी। हाँ। नहीं, गाय फागण। हाँ, तू छे की रोटी घड़ दे, का दूं? ओ। हाँ। फागण आई, मेरे में तो गिरी आई। हाँ, गिरी आई। रोटी घड़ी। रोटी घड़नी पड़ी भाई, रोटी घड़नी पड़ी। हाँ, रोटी घड़ दे, कुछ ला, फटाफट। हूँ हालूं कोनी, फागण गाण आयो। भले ही मत आली, हूँ तो जीमन जाऊँ। हाँ। तो ही मत जा, फागण अच्छी को गाणी चाहिए, 4-5 दिन हो गई। ना, हमें होली आई री आज हो, मैं नमके हो मेरी होली है। तो 7 दिन अजी पड़े, अजी 4 दिन कटे, ना 3 दिन पड़े, 3 दिन गाओ, फागण ठीक है। ना तो जण रोटी घड़नी पड़ी जाके ओके। ना, ना, रोटी ए, केड़ी है, ना तो जण रोटी घड़नी पड़ी क्योंकि 3 दिन का। हाँ जी, ठीक रे, 3 दिन गाणो चल। आपा कल या तो कल ही, कल ही रोटी घड़ दे। हाँ, सब्जी रांध, टमाटर री। हाँ। रोटी कोनी बहू है। हाँ, दे ना, घड़ दे ना, हूँ जो गा दूँ ना, ले। अच्छा, मैं ना, बाल्टी दे। बाल्टी दे। गाम बिराट। हाँ। भाई, भाई, आज गाय देखो, ब्रिज है। हेलो। अरे दे, इधर आ। इधर। हाँ। गाय फटाफट दाणो खा ले। बस मम्मी गाय दी जी को अकड़ आई दी बाड़ो जो ही के फागण गाय हो जी। ऐसे तो फागण गाय। अरे गाय कुदाण काढी फागण के कोडी ली। अरे, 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 आज तो एड़ फागण आवा। रोटी लाई? ये नहीं। उतर ला। ला, ला, ला। फागण की तैयारी। फागण की तैयारी करा आज भाई। अरे, मोड़ बेगो तो ही ठजी है।